ये लहरिया नहीं लूटे के चाहत। पवन होको का खेसारी होको का टुनटुन होको हर केहू लड़की के साथ लहरिया लूटे के चाहे लोग। पवन सिंह थोड़ी है इससे लागत रूड़ा। अगर पवन सिंह का औसन ऑफर मिलो तो पवन सिंह भी उठा उठा के मरी है। पूरा विवाद छा गए, सबके ऊपर ट्रोल करे लागल। पवन होको का है टुनटुन लाल यादव को हर केहू कहे लागल। सब जना विवादे में बने खातिर। हाँ देखिए सोशल मीडिया पर मतलब वायरल खुद से अपने आप से लोग करवावेला। मतलब जितना मतलब बारिश मतलब हीरोइन वो खुद से अपना आप से वायरल करवाइली कहीं को किसी के सुर्खियों में बने के रहे। नमस्कार, खबरों के सिलसिले में एक बार फिर से हम लोग तूफानी के भाई के साथ हैं। ये सोशल मीडिया पर खूब वायरल होते हैं। बीच में मुस्कान को एमएस को लेके ये वायरल हो रहे थे। अब खेसारी लाल यादव को लेके ये कुछ इनसे जानने वाले हैं। पहले बहुत बहुत स्वागत है। बहुत बहुत स्वागत है आपके चैनल में। का हाल बा? हलचल बहुत अच्छा बा। ठीक बा नहीं? बहुत अच्छा बनी। भोजपुरी में तो खेसारी लाल यादव एकदम पूरा बवाल कइले बड़न। हाँ बवाल मचाइए ना, उनकर कामे का बा ये सब करना। कामे बा। हाँ उनकर काम बा बवाल मचावल। हाँ वीडियो देखनी है एगो जिम वाला तो वीडियो देखबे कहीं है। अच्छा से उठा नीचा ऊपर करत रहन, अच्छा लागल। अच्छा लागल, बहुत अच्छा लागल। खराब वीडियो थोड़े बा। ई कौन जिम हो भाई? मतलब ई कौन खराब जिम बा? मने बताई रोरा कोनो जिम में खराब होके तो आगे मेहरारू बैठल और पीछे उ बड़ा में ई कौन तो जिम ओसे का हो जाई? ए वही खातिर तो बनावले बा। वही खातिर विवादे करे खातिर बनावल। हाँ मान जी कि जब आदमी विवाद ना करी ना तो कोनो चीज चलेला ना, और ओकरा खातिर विवाद करे के पड़ी। यही के चलते हर कोई विवाद करता। केहू भी को अगर कहो कि विवाद हम ना कर रही कभी हो ही नहीं सकत। केहू ना केहू वायरल होके खातिर सुर्खिया में बने हो खातिर ये सब अपना आप से करल जाला। तो मतलब कहला का मतलब रुआ बाकी खेसारी लाल यादव चाहे पवन सिंह चाहे जितना फलाना टिमकाना जितना जना बालो सब जना विवादे में बने खातिर। हाँ देखिए सोशल मीडिया पर मतलब वायरल खुद से अपने आप से लोग करवावेला। मतलब जितना मतलब बारिश मतलब हीरोइन वो खुद से अपना आप से वायरल करवाइली कहीं को किसी के सुर्खियों में बने के रहे के चाहिए। खेसारी लाल यादव तो ट्रेंडिंग स्टार कहल जालन भाई। भाई भाई स्टार टिजम बानू तो खेसारी लाल यादव के कौन है चाहिए? मतलब खेसारी लाल तो जानते हो खेसारी लाल हवन ठीक बा। अब उनकर मन कैलक जी मौसन करे के सुता के उठा के कह दलन सुर्खियों में बने खातिर एकदम ऊपर तो विवाद होको। हाँ। पर वीडियो आते आते पूरा विवाद छा गए, सबके ऊपर ट्रोल करे लागल। पवन होको का है टुनटुन लाल यादव होको हर केहू कहे लागल। खेसारी के वीडियो पसंद आई कि ना? खेसारी के तो हमार हर वीडियो अच्छा लगेला। अच्छा लगेला। वो कैसन को वीडियो बनावस उनका ये सम रहे नहीं। अगर केहू बनावस खेसारी लाल यादव चली। हाँ हाँ भाई हन खेसारी लाल बहुत अच्छा लगेला। उसन वीडियो बनावल कैसन को वीडियो बनावल तो बहुत अच्छा लगेला। वो कोनो बड़ी बात नहीं कि उनका खातिर बनावल। जिम ठीक बा। जिम बहुत अच्छा बा ठीक बा। औसन मौका मिले तो केहू ना छोड़ी। पवन सिंह छोड़ी है इससे लागत रूड़ा। अगर पवन सिंह का औसन ऑफर मिलो तो पवन सिंह भी उठा उठा के मरी है। हाँ कोनो कलाकार बा उठा के मरबे करी, जिम करी उठा के करबे करी। के लहरिया नहीं लूटे के चाहत। पवन होको का खेसारी होको का टुनटुन होको हर केहू लड़की के साथ लहरिया लूटे के चाहे लोग। हाँ बात सही बा, लूटे के चाहे लोग एकदम। बहुत केहू बाहर लूटेला, केहू अंदर लूटेला, ये सब बा। चलिए देखिए भोजपुरी इंडस्ट्री में क्या चल रहा है ये आपको पता होगा और आपसे ये सब छुपा नहीं होगा। हम भोजपुरी में भी आपसे बतियावे के चाहते। तूफानी लाल यादव के भाई हैं और ये भी सोशल मीडिया पर खूब बने रहते हैं। बीच में मुस्कान के एमएस को लेकर सोशल मीडिया पर खूब सुर्खियां बटोर रहे थे। अब खेसारी लाल यादव को लेकर ये सुर्खियां बटोर रहे हैं। बाकी इनके वीडियो के बारे में आपकी क्या राय है आप जरूर बताइएगा कमेंट सेक्शन में। हम आपका कमेंट इंतजार करेंगे। धन्यवाद।